बोल साचे दरबार की। और कहेंगे हे विंध्याचल वाली मैया राउर महिमा बड़ा भारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा। क्या बात, मीठी मीठी तालियों के साथ जय हो। हे विंध्याचल वाली मैया, हे विंध्याचल वाली मैया राउर महिमा बड़ा भारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा। हे विंध्याचल वाली मैया, हे विंध्याचल वाली मैया राउर महिमा बड़ा भारी बा। और मीठी मीठी तालियां के साथ सभी भक्त एक बार हाथ उठा देंगे, सभी भक्त एक बार जयकारा लगाएं, बोलिए शेरा वाली मैया की। और मीठी मीठी तालियों के साथ कीर्ति सबका से न्यारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा। यशोदा से राउर उत्पात भइल, कंसा के टेढ़ जब मात भइल, यशोदा से राउर उत्पात भइल, कंसा के टेढ़ जब मात भइल। पटकल चहल से रो राके देवी, पटकल चहल से रो वाके देवी, जानत दुनिया सारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा। गोकुल से माई विंध्याचल में आइलू पर्वत के आंचल में, गोकुल से माई विंध्याचल में आइलू पर्वत के आंचल में। रौरे जगदम्बा नाम पड़ल, रौरे जगदम्बा नाम पड़ल, की जानत दुनिया सारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा। जे नवरात्रि में पाठ करी
सब कष्ट हरी। जे नवरात्रि में पाठ करी उनकर मैया सब कष्ट हरी। रौरे से सृष्टि भइल जग के, रौरे से सृष्टि भइल जग के, रौरा हंस के महतारी बा। और ये अंतिम लाइन है तो सभी एक और हाथ उठा लेंगे सभी भक्त, सभी भक्त, और मीठी मीठी तालियां बजाते हुए कहेंगे ओ कीर्ति सबका से न्यारी माँ, कीर्ति सबका से न्यारी माँ, कीर्ति सबका से न्यारी माँ, कीर्ति सबका